सरक, आंग सरक, आंग सरक। धन्यवाद मंडळी। से आपण आचे प्रकारेती कार्यक्रमेर से आनंद लेरे छा। बोलेवाळे बोलेर हसाबे छ, पण सांभळेवाळ जरूर आपण विचार करायचा। हा, हा, हा। कारण सज्जनो, आपुली आयता जोवसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। बोलेवाळो आपण हितेर बोलोच। संत को सर्वने पापे जाती, धर्म धरी उन्नती, स्वर्ग राज्य संपत्ती लायची शेकी। मजाकेती बोलेर छ करन बोलेर छेनी, मजाकेती सांभळेर छ करन सांभळेर छे। येरे माईती आपणो हित छ। कारण भजन एक मनक्यान माणुसकी लावच। भजन पूजन कशासाठी? तर माणसाला माणुसकी येण्यासाठी। येरे माईती कधीतरी हमारी भुलायवाळी वात छ, ये जागे पर आणू। प्रत्येक वाते पर हमारो लक्ष रहणो, एरो नाम छ भजन सांभळणो। कारण की भजन सोकेर छेई छा, भजन हितेरो छ, ओरो नाम छ भजन, ओरो नाम भजन। कारण थोडा दनेरो प्रसंग छ। आणि थोडा दनेरे प्रवासे माई, थोडा दनेरे दनेर माई आपणेन आचो कार्य करन चले जायेर छ। जेणेकरून आपण जायेर बाद म केतो रूचू। घरेनाक बेसो एक दन असो, या आपण बेसेर बाद दी चार पाच लोक आपणे कनान बेस जाणो। ओन बेसणो कस। चालो तांडे माईती असो। तांडे माईती चालत असताना जय सेवालाल, जय गजानन, जय हरी आपणेती लोक करणू, ओरो नाम छ चालणो। आणि मरो एक दन ये जगे माईती जाव, आपणेन जतरा लोक वाट लगायवाळ छ, वतरा लोकुरे आखीर माई आसू आणू, वन कच मरणो। याजसाठी केला होता टास, शेवटचा दिवस गोड व्हावा। नारायण महाराज रोयो, आखीर माई आसू आय, एरो कारण छ, ये बापूर जिवाळा रवाडच मनक्या। एरो प्रेम रवाडच, कारण मनक्यारे आखीर माई आसू आवच। हनु सादा सुदा आसू आई। कारण भजन छ। कदरा को दन रेणो दीवाना। हरि भजन कर लेणो रे। कदरा को दन रेणो दीवाना। हरि भजन कर लेणो रे। आओ, कदरा को दन रेणो दीवाना। हरि भजन कर लेणो रे। कदरा को दन रेणो दीवाना। हरि भजन कर लेणो रे। कतरा को दन रेणो दीवाना, फक्त भगवानेर भजन कर लेणो, भगवानेन पाना पुटीनो, भगवानेन कलमणा वेणो, ओरो नाम छ भजन। भीमा महाराजेरो नानके भाई शेषराव पेमला जाधव येनु सामुती 101 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। हॅलो। मांगीलाल महाराज आयो समोर नयन निरंजन राठोड येने सामू 10 रुपया, श्रीराम जाधव दुकानदार 21 रुपया, बाबाराव जाधव येने हॅलो, हॅलो। हरि भजन कर लेणो रे। हरि भजन कर लेणो रे। Hello, hello. छेनी र भिया येरो भरोसो आणि काळ नाकन बेटोच फासो, तोन मन आजे ताणो पोसो आणि देखरोच भगवान आपणो तमासो। से भगवान आपणो नाटक देखच। कारण की भगवानेन सेसर आंकी छ। अन ऊ सेसर आंकीती सेन देखच। कारण की येर भरोसो छे। जीवन जगत असताना येरो विचार करा। एक पालतू कुत्ता रच, एक फालतू रच। केर मतलब ई छ, पालतू जो कुत्ता छ येर गळेन पट्टा रच। ऊ कमी जादा जर करनाको कुत्ता, तो मालकेन कच की तार कुत्रा बा हमार छोरान काट खादो। पालतू। अन जे फालतू कुत्ता छ, येर कती रिपोर्ट चालेनी, येर कती मालक छे, येर कती फरियाद लेवाळो छे। दी प्रकारे कुत्ता छ। कुणसे प्रकारेती रेर छ, आपणो प्रश्न छ। वाटच के आपण कतरारी बात केरो छु करन दिलीप म। येरे माईती फरक छ सज्जनो, पालतू कुत्ता वेन जावण येर कोणतरी मालक छ, मालक। छनी। मालक छ, मालक। छ। छेनी रे भिया येरो भरोसो। ए, काळ नाकन बेटो फासो। वा भाई हो। तोन मन आजे ताणी पोसो। हा। करो बडो तमासो। वा भाई वा। आजी जागा बेस जारो दियो ना। हरि भजन कर लेणो रे। हरि भजन कर लेणो रे। एक साधू छ, एक संत छ। चंदण छ, ई चंदण बगारा परेर कोनी, ओन मैलागिरी चंदण कच। आवाज देतो तुम होटो सरो म्हणजे आवाज कमी जाव। ऊ चंदण ककेडार झाड जरी वेतो चंदन करच। खाळियारो कोनी म्हण, मैलागिरी चंदन, ओर नाम छ चंदन। अन ऊ चंदन डाकडा विय, ककेडा विय, बंबोळी जरी विय, तो ओन चंदन करच। ओन को संत, आपणासारखे करती तात्काळ। अन नाही काळ वेळ, तया लागी पछतायनी नाराज महाराज। चलगी हमार कंती वात। बापू सदान बेसगो। कारण की ओन कळी की जीवनेर भरोसो छेई, जीवनेर एक प्रकारे गॅरंटी छेई, एक दन जायवाळोच। वेळा गाडी केन आयेनी। भले मनक्यान का कळेनी। वा भाई वा। संत जतारे ऋषी मुनी। बोल, बोल। कोनी भरे होटो आजे ताणी। वा, वा। चेरो देन दे देव दियो। हरि भजन कर लेणो रे। हरि भजन कर लेणो रे। प्रवीण चव्हाण, ये बापुरो, हा, पोत जमाई, हमारे पोलीस समिती चालू विषय पर, 101 रुपया तोर बद्दल धन्यवाद। वेळ घडी केन आयेनी, पण भले मनक्यान का कळे? बोलेवाळेन जर कळो तो हेटेवाळेन कळच दिली। समज रोच नी म बोल रो जको? जतेलक आतेर तमाकू छुटेनी, वतेलक वतेर हेटेवाळेर छुटे। आतेरो बदलणो आपोआप प्रभाव पडच, आपोआप बदलच। कारण सज्जनो, वेळ घडी केन आयेनी, पण भले मनक्यान का कळेनी, कळ जाणो। म केतो रूचू, केनी 50 वरस वेगे, केनी 60 वे जाय, केनी 75 वे जाय। जेन 75 वरस वेगे, ओन मनेनच केणु एकदा की मन, तू आबेलक को मन म तारो सांभळतो आय। दारूवाळेर घर गो, तारी लार म चलो गो। गंजीफावाळे सामु गो, म चलो गो। जत बेसेर छेनी वत तू मन लेगो वत म तारो सांभळतो गो। पण अब हनु कर, 75 वरस वेगे, अब म कूचू जको तू सांभळ। भजन बोले गरज छ के? तमनेन केर गरज छ के? काहीच गरज छेनी अतरा बोलो पसारो लेन तमनेन केर। जरो जेन जर प्रबोधन करनाके मनक्यारो मन सदर जाव। नी तो कच, मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला। कतराई थाळी नगारा ठोकिया, कतराई प्रबोधन करिया, अर्थ काई? गधेने खाया खेत, पाप ना पुण्य। गधा जर खेत खागो नी तो काहीच पुण्य छेई। वसो खेळ वे जावच मनक्या। मुख दिनो हरि भजन करला। ए मत मेरो सामान बॅगे मा भरला। ए वा भाई वा। संत संगे मा जान भरला। ए बोल बोल। वत जातानी तार कानेर कोर। ए वा भाई वा। मांगू केरो भलो वच तारो। दियो ना हरि भजन कर लेणो रे। कतरा को धन रेरो दियो ना। हरि भजन कर लेणो रे। मुख दिनोच हरि भजन करल। मतवेरो सामान बॅगेम भरल। संत संगेम जान फरल, वत जातानी तार कानेन कोरल। वत जान कोरो कानेन, काई मळाई विय, काई आळी विय ओर माई। केतो रुचु म कनाई, कचनी, नळी फुकली सोनारेनी, इकुन तिकडे गेले वारे। वारे। मनेती सांभळो आणि ध्यानेती सांभळो। मनेती सांभळिया, ध्यानेती सांभळिया, जना सफल विय। कान एवढी सांभळच आणि एवढी छोडत कारण सफलता छे, सफलता छेनी। नवल सिंह चौहान, हमारे भैया सामुती चालू विषय पर 51 रुपया, ओर बदल धन्यवाद। सुरेश जाधव उपसरपंच, हमारे सरपंच सामुती सुद्धा 51 रुपयाचा, ओर बदल धन्यवाद। कारण भगवानेर आचो मुंडो दिनो जो भगवान आपणेन, ये मुंडेती आचो बोलो माय बाप। उठो परभाती, कुचु म नेहमी करता। एक तो एके पंथे माईती जीवन जगणो, कुणसी तरी पंथ लो। वो पंथेम रेताणी जीवन जगो, एक कुणसी तरी एक संतेर माई माध्यमेती जीवन जगो। कोई संत, अभी बापू कन्हैयालाल बापूरे माध्यमे माई र, कारण ओर उदो उदो वेरो छ। कारण की एक संतेरे सवासेम रो, एक पंथेम रो, एक संतेम रो, एक मंत्र लेताणी चालो आणि एक ग्रंथ वाचो रोज प्रभाती। तमार कन 2 रुपया विय, 1 रुपयार एक बाटी लेवू भूक भगा नाकच। पण 1 रुपयार जर एक पुस्तक लियो नी तम, तमने जीवन कु जगेर छ दिलीप, ई अक्कल आवच। जीवन जगेर अक्कल पुस्तक शिकावच। कारण ग्रंथ मने तो सांडावे, ते राजाही तृष्ण मानावे। शास्त्र कच, तमार राजन खेडो छ नी? शास्त्र जर खेरो विय, तृष्ण म्हणजे खड। शास्त्र जर खेरो छ, खड छ, आपण खड समज ल्यो। शास्त्र मने तो सांडावे, ते राज्यही जरी असेल ते तृष्ण मानावे। कारण ग्रंथ मनक्यान जीवन जगेर शिकावच, जगेरो। शिकावे। हाडाडी कराला, जावा जागो कराला। वेळेप सामान मळेनी, ओर्यांग तयारी कर। ज्ञानोबा राया कच, हात होतील खुले। पॅरालिस विय तमने एकदा। अन मनही वे जाय, मग लाडीर चुके। पण ओर्यांग तयारी करणू जीवेन। हात होतील खुले, पुढील मोकटे खळे। करुनी घाली सकळे दान दिक। ई समय आयर आंग करो काहीतरी। ऐसी दशा होईल पुढे। ज्ञानेश्वरी कच, मन होतील वेडे, संचोनी चोहीकडे आत्मज्ञान। आपण काय काचा, आपण डोकरा जर बाजेर हेट पाड दिने नी, आपण काचा हमार डोकरा कपडा फाडरोच। कपडा कोनी फाडरो, मन पागल वेगो। कारण की आयुष्यभर परमार्थ कोनी किदो, सत्संग कोनी किदो, मरतू वेळा पर ऊ गती आवच। मरणी जे जे आठवे, तेथेची गती पावे, म्हणूनी सदा स्मरावे मातेचे तुवा। मरणेर वेळा पर भगवानेर चिंतन आणू रे, ऊच गती ओन प्राप्त होस। पण हमार डोकरा कळजो मांगस। मरतू मरतू लोक कच ला खराव। शास्त्र ई केयनी, शास्त्र कच एक तुळसीर पान मुंडेम नाको। गरुड पुराण वाचन तो देखो। खायवाळो विय, पीवाळो विय जर, कसोई जीव जर पापी विय, पण मरतू मरतू एक वणा ओर मुंडे माई तुळसीर पान नाको, पाणी छोडो। पूर्ण आयुष्य भरेरो पाप एक क्षणेर माई बळ जाव सजन। बेटारो ऋण कणा फिटच बाबूसी? बेटारो ऋण कणा फिटच? कल्पना छी आपणेन? आपणेन बाप खांदेप लिदो नी, लिदो खांदेप। खांदेप लेर बाद ऊ ऋण आपणे पर छ। आपण खांदेप लाचा कोनी? जना सुरेश महाराज को, तू भी को। ऊ ऋण। जेवढा आपणे बापेन आपण खांदेप लेन जावचा, जनारो ऋण जन फिटस। दुसरो ऋण याडी बापेम रस मनक्यारो। मुंडन करस, 10वे दन मुंडन करच, मुंडन जन करच ऊ छोरा, जन ओ याडी बापेर ऋणे माईती निकळस। काई काई आवलाद आब म ऊ कार्यक्रम करूच। ओ मुंडनेरो, हस्तिकेरो। कटिंग, ओ चप्पीच करायनी लोक, मुंडनच कराई। अरे म कूचु भिया कर, याडी बापेरो ऋण छ ता पर, ओ ऋणे माईती निकळ। कोनी मन हिंडणू फरणू लागच करन कस। हाट करेन आये जो, ज्ञानी रे वासो जो। माळी संधी गमावजो, काल रेती रोज। वा भाई वा। हरी बाजारे भका छेनी जा। ए हटाडी करला, सावध को भरला। वेळ पमाये रे सामान। मारो बियारा। वेळ पमाये रे सामान। हट करेन आयचा नी आपण, प्रत्येकेन हट करे गरज। ई झोरिया छ आपणो, ई बॅग छ, ई बॅगेम आचो सामान भरो। जना आचो सामान भरियो, परमार्थेर हट करियो, जनच तमारो प्रवास सुखी वच। जेन बुद्धिवान छेनी, 1:30 वाजता गाडी आयेर छ। उ 2-3 दनेती कपडा धोय, 5-10 हजार रुपया लिय, खायेन फराळेन चिवडा वगैरे लिय। 1:30 वाजता गाडी आयेर छ तो 1:30 वाजता वो स्टेशनेप जातानी बेस जाय। गाडी हुके काई? हुके नी। जे बेबुद्धी छ, अक्कल छेई, वोन मुंबईर प्रवास करेर छ। 1:30 वाजता गाडी आरी छ। आणि 12:45 वाजता वत जारोच। हे काई प्रवास? अकलेर गरज छ सज्जनो, प्रवास करेर छ एकदम सेन पण तमने हमने प्रवास करेर छ। वो प्रवास बुद्धिती जर करिया, विचारेती जर करिया, तो निश्चित आपणो प्रवास सुखी वच। करण चालू विषय पर हमारे ज्ञानेश्वर छायाबाई संजय राठोड रुई, ये हमारे भेने सामुती, ज्ञानेश्वर छायाबाई संजय राठोड म्हणजे दोई सामुती जोडा। हा, हनुज। ज्ञानेश्वर आणि संजय राठोड ये दोई सामुती चालू विषय पर 50-50 रुपयाचं अनुबद्दल धन्यवाद। आखीती आछो देखला, कानेती मीठो बोला। काने, आखीती आछो देखला, मुंडेती मीठो बोला। कानेती सांभळला, आछे जागे झाला। तारे लार आय रे खानदान। ए हटाडी करला, सावध को भरला। वा भाई वा। ए वेळे पमाये रे सामान। मारो बियारा वेळे पमाये रे सामान। आखीती आछो देखलं आणि फक्त मुंडेती मीठो बोल। कानेती आचो सांभळलं आणि आचे जाग चाल। पछ तारे लार आवच खानदान। तार लारे जो परिवार छ नी, ई तार लार आवच। आपण जर बिगडे बागडे रे तो लारे सुधरे काई आपणे? लारे वाळे जर सुधारेर छ तो आपणेन सुधरणो पडी। पण आ ड्रायव्हरच बिगडे बागडे छ तो पॅसेंजरेन काई वेळच, आपोआप बिगडच माय बाप। कारण की कलियुग छ, कलियुगेर माई आचो मनक्या बिगडरोच। बिगडो बागडो तो ऑटोमॅटिक बिगडे। आचो मनक्या बिगडरोच, ई वातावरणच असोच। कारण प्रत्येक जीव बेधुन छ आज। मोटरसायकल चलारो येनी बेधुन छ। जेर जेर तोरेम छ लोक। बस स्टँड पर देखो, वाद संवाद कोनी रो आब। बस, हेटन आणि ऊपर। ST bus stand पर देखो तम, जेर जेर म्हणजे संवाद कोनी रो। कारण की जेरे जेरे धुंदेर माई छ, वो मोबाईल एक आस चीज बनगी छ, अतरा वर पकड वेगी छ जीवेन। बुडे बुडे बी देखरेच। आणि आचो कोनी देखरे दिलीप भो। हा, गोदडी उची दिलच आणि माई देखसो। काई सदरी लारे वाळ। काई जो? भर जवानीम कर टांग देखरो जवान। वेळे पजामेनी चाट सोय रवे दावसान। वा भाई ओ। केरो मांगीलाल का छेनी ध्यान। ए हटाडी करला सावध को भरला। वेळे पमाये रे सामान। मारो बियारा। वेळे पमाये रे सामान। कारण वेळे पर जमेनी बापू। आखीती आचो देखलं, भर जवानीम कर हाट, आंग देखरोच वाट। वेळे पर चाट बेसस, ई हाट छ, ए बजार आचो करो फक्त, निश्चित आपणेन ऊ बजार खर्चेन मळस। भाजीपालेम कतरी गर्दी रस, भयानक गर्दी रस। सोनेर दुकाने का जाई नी वत? जो परमार्थ आणि सत्संग ये कठीणेरी वात छ। मुकाबला सांभळे तो बकम लोक आवच। का की वोर माई पत्ते छेई, जेर माई पत्ते छेई, वत वेळ घालो मत। दोष वच। कबीरजी महाराज क, न ऐकावे ते ऐके, न बोलावे ते बके, दोष होईल हे ना देखे प्रबोधता। पाड़े सरीक दोष वच। तम खूब विद्वान लोक छो, कारण की म प्रत्येक वेळा जो आयछो, हनुच भजन सांभळो छो तम। हनु सांभळच कोनी? कारण की तमने भजनेरो आनंद कळच रे माईती। बोलेर सकरन काई बोलेर छे सा। न ऐकावे ते ऐके। जे सांभळेर छे जको जर सांभळेनी, जे बोलेर छेनी जको जीव जर बोलोनी, दोष वच दोष। अन वो दोषे माईती मुक्त वे सारू फक्त भगवानेर भजन छ माय बापू। हा। कारण अशुभ बोलाय न वाचा अन संग न धरावा दुर्जनाचा। दुर्जन कुण छ ई मन कोनी केतो आव तमनेन। पण जीवनेम अशुभ न बोलणू अन संग दुर्जनेर न करणू, जीवनेर नाश वच नाश। कान ढीले पण गेले सांभळाना, पण लेनी समाज वळखाना। खूप दन चले गे कलोळेमा, पछ काई कोनी सुसाऊ। कान ढीले पण गेले सांभळाना, पण काय। पछ काई कोनी सुसाऊ। कान ढीले पडे गे रे सांभळन, पण लेनी समाज वात वळखन। वळखन। खूप दन चले गे कलोळेम, पछ काई कोनी सुस उंधाळे। ए जाय हमार प्रसंग आव जाय कन, आतेती जातू कोनी आव। टांग हार जाय। गुरुवर्य जगदीश महाराज क, जव सकळ सिद्ध आहे, हात चालवया पाय, तीर्थ यात्रा जाय, चुकू नको। अरे भिया, जते ताणू टांगेर माई ताकद छ, त्या जीवणे माई हिम्मत छ। आचे लोक उलवरचो। एकांदी तीर्थ यात्रा कर। गायवाळो छ, गायरे धुंदेमा भिया। सरवण करो तमारो काम। ए बोल, बोल। हानुज, हानुज। जाय रे जिंदगी एक बुंदेती। काई कमी छ पछ हौद भरान, कान ढीले। लेनी समाज। खूप दन चले गे कलोळेमा, पछ काई कोनी। जाय जिंदगी एक बुंदेती, पछ काई कामी छ हौद भरदान। बोलेवाळो छ बोलेर धुंदेम। धुंदेम रच ऊ बोलेवाळो। बाबूसिंग महाराज जरी विय, नारायण महाराज विय, हमारो दिलीप विय, हमारो सुरेश महाराज विय, ये लोक बोलेर धुंदेम। मन गर्मी फुटरी छ कोनी? मारेपेक्षा सुरेश अन रवीन खूपच फुटी। म केला काई गर्मी फोडणो छ काई? मर जायेनी आपण हानु देख। कदर करो माय बापो। कारण गायवाळो छ गाय धुंदेमा, सरवण करणो आपणो काम, जाय रे जिंदगी एक बुंदेती, काईच कामी हौद भरा। बाबूसिंग भिया वदन देवठाणे मन गुरु केला। वास्तविक तू बोलतो तो कोनी? म निंदे बी भजन सांभळू तार। वास्तविक मन गुरु केणु मारा अधिकार छे। वास्तविक मन केणु तोन गुरु। हा। हा, मोटो ई छी म ती नानक्या छू, पण तारी एक भावना छ, पण मन वाटच म तोन गुरु केणु बा। कारण की तू एक असो कवी वेतो। तोन काई आतच वळखच काई? म वदन तेलंगाणा गोतो, हिपनाळी तांडेम, निर्मल तालुकारम, तार नाम काढे लोक। पण अबू आन मान धने प्रारब्धे आधी। बस, तारोई कनी ओमाई काई चुकेल छे, किंवा तारोई बी ओमाई हुकेल छे, आन, मान, धन हे प्रारब्धे आधी। ज्ञानोबा रायार प्रमाण छ। भाग्याच्यानी बळसे, आदमाच्यानी मिसे, संपत्ती जात ये तैसे घर निघे। बाई एकांदी घर निकळच मालकेर, जू संपत्ती घर निकळ जाव। मान जरी मळच, येन प्रारब्ध लागच। धनेर जरी प्राप्ती विय, तो येन प्रारब्ध लागच माय बापो, येरांग जातू आईनी। पण प्रारब्धेन कर्मच करच। प्रारब्धेर जर गठडी बणायेर छ नी, प्रारब्धेर जर कणगी भरेर छ, तो ओन कर्म आचे करणो पडच। कर्म तेरे आचे, तो किस्मत तेरी दासी है। कराग्रे वसे लक्ष्मी, कर्म दे सरस्वती, करमूले गोविंदा, प्रभाते कर दर्शन, शास्त्र कच। उठाच आणि बाजे परती आपण, म कूचू उठे बरोबर पृथ्वीन पग मत लागे तो। दिलीप, से सांभळरेच आपण। उठे बरोबर पृथ्वीन पग न लागी छे, आंगाडी ओन आपणो हात लागी छे। सब धोकेरो ओन। वो नमस्कार कर, अन वो नमस्कार कर, ओर बाद मा ऊपर पग मेल। अन सूर्य नमस्कार कर। कराग्रे वसे लक्ष्मी, कर्म दे सरस्वती, करमूले गोविंदा, प्रभाते कर दर्शन। दने बरोबर, उठे बरोबर दनेर दर्शन वेणो। कान ढीले पडगे रे, सांभळना पडले। काई कोनी सुसावू। ए, मेलियो के माता पास तायो भिया। भाई, भाई। कोनी साधन वेळ जाए बा। ए वा भाई, वा भाई, वा। कर तू, कर तू वेळा चली गी रे। वा, वा। अन पडी सपत गाते बरे कान ढीले पडगे रे, सांभळना पडले समाज। खूप दन चले कलोळे बापच काई कोनी। खूप दन चले गे कलोळे म, पछ काई कोनी सुस उंदाळे। उंदाळे म। सरळ सरळच। अन तमने वतरा समाणू लागस तरी आदो इसो देवणा। मन तो भजन ही बोलणो। समदार केणो। बस धुरे पर ध्यान रखाडो, काळजीती। कारण बोलेवाळो छ बोलेर धुंदेमा, श्रवण करणो तमारो काम, जाय रे जिंदगी एक बुंदेती, काई कामीच हौद भरा। बुंदेती घाल दिनी जिंदगी, हौद लेन अर्थ छेनी माय बापू। कारण ई बापू बद्दल केर समन एक, ई चलो गो आपणे माईती। आणि चलो जायर बाद, चलो गो आंगऊ, पण ओरो नाम लारस। बणाय नी आपणेनु, न बणावे तमार ओरो विषय तो तमारे याद छेनी। बस, ई कलम लगाओ कि हम मर जाए एकदम, पण कोईतरी आपणो नाम ले जाए, नाम ले जाए। कारण एक नवीन भजन छ। भूल पाडगो। एकाएकी भूल, एकाएकी भूल ताप देगो, हमारो उन्हाळो वेगो रे। एकाएकी भूल ताप देगो, हमारो उन्हाळो वेगो। ए एकाएकी भूल ताप देगो, हमारो उन्हाळो वेगो रे। एकाएकी भूल ताप देगो, हमारो उन्हाळो वेगो। सेर याडी बाप जाय एकदम, तमार हमार जाय। म कू तमने ना आपणे याडी बापे सरी किंवा मार याडी बापे सरी याडी बकम चाहत, बाप बी छ, पण मार बापे सरी बाप छ के? छेनी। कारण सज्जनो, प्रत्येकेरी याडी